राम नाम की दवाई। भेना। खरी नेत सी खाए। हा। मा रोग पीड़ा बीमारी हट जाए। भेना। वनाजी संत केन चलेगे। काई के? सेवा रे तुम्ही वाटा निकासी। हा। घ्या रे तुम्ही घ्या रे, रान बरे होऊ नका। हा। विटेवरी उभा त्याचे पाऊले समान, तोची एक दाता दानशूर। दानशूर छे वो। हा। वरकन देन छे। जेथे जाई तेथे सरसी कपाळ, पूर्वी जन्मी पुण्य त्याचे होई सानुकूळ। राम नाम अमृत रूप रे। कोण के, भावतो निराळा संत संगे। हा। अंतरया मूळ उपजते तेथे। वा। अंतरया मूळ उपजते तेथे, point and point, प्रमाण एन प्रमाण, भजन एन भजन, एन भजन। कच? हा। खरे ना, राम नाम ई अमृतेरो पेला छ रे। हा। एन पियेवाळो म्हणजे भाग्यवान, कुण कुण, कुण कुण पिल्याने कुण कुण भाग्यवान वेगे। पेला पिदो मारुती देखा। हृदय मा वसायो हो राम। अरे। आजो हरी मारो पाटीरा कसा वसा रे, उन्हाती भगवान सावता। पेला पिदी मीराबाई। हा। याडी झेरेरो अमृत बणा नाकी। बणा नाकी। वो मीराबाई झेरेरो अमृत बणाई। बणाई रे बणाई। बणाई, लोक झेर घाले। हा, जनाबाई देवेन घर बलाई। पापी दुश्मन झेर घाले। हा। वो झेरेरो अमृत बणाई। रे ना। हा। म्हैसे पुत्रा मुखी बोलविले श्रुती। बसुनिया। चालविले भिंती बैसुनिया। वा। सामान महिमा नव्हे हा संताचा। निर्जीव हातीची मूर्ती जेवे। अरे, वा। निर्जीव मूर्ती जेवण करछ। कारण? निळा मन तिही संगेच तरणे। हा। दीन उतरले का हे नवल, उदका मधी वया ठेवूनी, दाखवी विश्व रोकड्या जन। अरे संतेर महिमा काई छ? कळच। बापू बोलो, एक नंबर बोलो। राम नाम ई अमृतेरो पेला छ रे, राम नाम ई अमृतेरो पेला छ रे, भगवान। आहा। खरं ना, भगवान। हा। जेमा गर्व आवगो छोरो, गर्व काढे सारू भगवान छ। कुणसो? गर्व निकळे सारू देव छ। हा। खरं ना? हाते माई ना लिदो साधन हारी रे गामेन चालो रे। चालो रे। हाते माई ना लिदो नारद भाई रे गामेन चालो रे। हाते माई ना लिदो साधन हारी रे गामेन चालो रे। हाते माई रवी ना जलन। नारायण चालो भगवान कन। हाते माई वेना चालो नारायण हरी। हाते माई वेना चालो नारायण। हाते माई विना लिदो सजन हो, हरी रे गामेन चालो रे। बोल, बोल। हाते माई विना लिदो सजन हो, चालो हरी गामेन रे। आहो। करतानी, हा। नारायण स्वामी काई कीदो? हातेर माई विना लेलदो। हा। अन वन वाटो की आपणेन केलागो भगवाने कन जाणू जगेर माई केलागो भक्त म छु। भेना। हाई भगवानेन वन मालम, नारदेन वाटो की भगवानेर प्रिय आवडता भक्त म छु। कृष्ण भगवाने कन, हा, जाणू के लागो, आपणेन काईतरी शेराय भगवान। बे ना बे। भगवाने कन चलेगो नारद। चलेगो। आणि नारद रेन चलेगो, पण इगु शिरोमणी। हा। वोन सेज वात कळस। ऊ चतुराई शिरोमणी। वोन वात कळगी। हा, हा, वोन घमेडेन चला। हा, तुका म्हणे देव काय नोय करिता. वोन चिंता वाचो आता ही सांभळा. वोन से कळच। हा। ऊ रेन के लागो, चलावच नारद। चलावच रे। अरे के लागो, अन जातानी के लागो, महाराज। हा। कृष्ण भगवान जगेर माई के लागो आवडतो तारो भक्त कुण छ जगेर माई? हा। मार आवडतो भक्त जगेर माई? हा। मार के लागो आवडतो भक्त जे छ। छ, छ। जको के लागो रंदावने मारी गोपिका छ। भे ना। हनु बोलते को मत पाणी पीर पड़गे। पड़गे, अरे, पड़गे। अरे, के लागो, आपणे सामु मत पड़ो कोनी। हा। आन भगवानेन वाटो की नारायण स्वामीरो के लागो मुंडो उतरगो। हा। आन भगवान नारायण सेन कच, मारो मातो दुखरो, मारो मातो। दुखे। मारो मातो दुखरो छे। हा। आन के लागो, कुणसी संतेर के लागो पगेटेर। रजधूळ। रजधूळ। रजधूळला, रजधूळला जाम। संतेरी संगत कर मुसाफिर। बोल, बोल। अरे बोला भगवानेना। रजधूळ लिया हमारे कपाळ लगड़ेना। बोले लागो मुसाफिर। अरे बोले तेरी संगत करे मुसाफिर। हरी बोलो नरस्वामीना। संते कन जो तू भगवान। आव। संते कन जो। हा। अन रजधूळ लिया के लागो मार मातो दुखरो। बेन। साबिते कन गो। हा। रजधूळ दो वा के लागो। काय? जे भक्त जेर कन गो। हा। रजधूळ दो तमार पग हेटर के लागो, भगवानेर मातो दुखरो छ न, ऊ लगाड़े के लागो और कमी हे जाळो। हा, तम। ऊ देवाळ बाई। हा। अन देवाळ के लागो। नरकेन। नरकेन जावाळ छ। हनु करता करता फरतो, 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 फरतो जान प्रत्येक संतेन विचार। हा। दो। नितर न देव के लागो देर मातो दुखच। हा। अन देव के लागो नरकेन जाणू लागच। देख बापा। हनु कोनी केरो का? जना जको। हा। प्रत्येक मनक्या विचार किदे, आपण देणू आपणे पगेटेर के लागो रजधूळ। रजधूळ देणू, नरकेम जाणू। आजी नरकेम जाणू। हा। सारी नारायण, सारी दुनिया फर्या नारायण, कोई दिने कोनी। हा। परान आयो ओटो घरे ना। बोल, बोल रे। कोई देनी हरी रजधूळ मना। सजना ओ आत्मा मिलन तू चलना। बोल, बोल। सजना ओ आत्मा मिलन तू चलना। ए, आहा। अरे ना, रजधूळ भा के लागो। कोई देनी भगवान। हा। कृष्ण भगवान के लागो तू गोकुळेन जो। रंदावनेन। रंदावनेन जो। जो। रंदावनेन चलेगो। हा। रंदावनेन जान। हावे। गोपिका वेत्ती वत्रार माई विचारो नारायण स्वामी, भगवानेर भारी मातो दुखरो के लागो, तमार पगेटे रजधूळ मंगायच। मंगायच। भगवानेरी वो गवळणे विचार किदी। हा। हमार पगेटेर के लागो रजधूळे जर मातो भगवानेर जर कमी होतो विये। रेतो विये। तो हमार पगेटेर धूळ देन काई हरकत छेनी। पण नारद का नरकेन जाणो, नरकेन कोनी, सात नरकेन जा छड़ाळो ऊच। नान देणू लागच करतानी, हा। डोळने पाणी नाकी आनो धूळे पर, अन उबर उबर चाली, अन चालतानी जको, वरो रजधूळ भगवाने लगाड़ेन दिनी। हा। येना भेद आणि भाव कच, नारायण स्वामीन वाटतो की म जगेर माई प्रिय भक्त छु, हा। भक्त छेनी हानो। आई धोतीवाळो महाराज कतरा मस्त बोलो। हा। आ पॅन्टवाळेन भजन बोलता आज ने। हा बा। अन पॅन्टवाळो काई बापू, पॅन्टवाळो। तार तो टोपी आराय लाग मग गळो। अरे मार तो टोपी तो घालू लागे यार, वगाडो कधी मन क्या भजन लचकाय। विषयाचे सुख येथे वाटते गोड। हा। पुढते बहु अवघड यमदंड। यम कापिती, तोडिती, झोडिती। उद्या देख अब। मारिती, हा। कापिती, तोडिती, झोडिती। देख। हा, यम हानू करच। देख रे। हमारो विठ्ठल महाराज, ओरे सावती, अब तो 120, 120 देना। ठळक बोल, ठळक। 121। 121। एक हात दिनो, भगवान अनेक हाती दिये। हा। अन हम चंदणार भजन काढे नी, आप चंदण। दे ना। चंदण केर केर गजवरच मला। चंदण केर केर लगाडो, चंदण काई काई कीदो, चंदण्या कंती पिसा कराला। इथे हाई चंदण देख। करा ना, हा। महाराजरो खूब काही जय जयकार चाली, आजी कार्यक्रम चाली हो। अब खूब जोड कारोज बुडे बार। अब हेगो मोकळो घर सावती। अब ओवडी कथा आहे तरी घर सावना। हा। मोकळो हेगो साहेब। चालू भजनच करोस। चालेत महाराज। पण महाराज धोतीवाळा भजन महाराज लेरेत, पण महाराज ना, महाराज पॅन्टेवाळो छ। हा। बेअकली कंगाल शिपी आरे फुल पॅन्ट लायो। बेसे जायनी जना हुबे हुबे सु कराय कस। कळगी का? हुबे हुबे ना। हा, करताणी। हा। अशा प्रकारे ती कॉमेडी भाग वेगळो छ। वेगळो छ। करताणी। अरे राम कृष्ण बोलो, नर जाए अधमान डोलो रे। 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 मनुष्य जन्म एक शेवटेर पाळी छ। अरे एकच बार छ री। चले गो रे बापू। चले गो। हा। बापू चले गो। देख, छेनी। हा, छेनी। पुन्हा नाही रे येणे जाणे। हा, येथे नाही कोटी कल्प राहणे. हा, सहज आम्हा खुटले बोलणे. सहज खुटले बोलणे. हा। पुन्हा नाही येणे जाणे, सहज खुटले बोलणे. पुन्हा नाही येणे जाणे, येणे जाणे. हे भजन सांभळताणी लक्ष्मण गमा जाधव इंदूर सामती 11 रुपया, सोनाबाई लक्ष्मण जाधव इंदूर सामती सुद्धा 11 रुपया, कोंडूबाई बालाजी राठोड इंदूर सामती 11 रुपया, तुकाराम अमरू राठोड इंदूर सामती 51 रुपया, जमुनाबाई तुकाराम राठोड इंदूर सामती 51 रुपया, यश उद्धव राठोड इंदूर सामती 51 रुपया, रमेश परसराम राठोड इंदूर सामती सुद्धा 11 रुपया पारितोषिक दिनेजी भेटेबद्दल धन्यवाद। बाई कुण लगायो है तुळसी रो झाड? कोनी रे पाणी घाले ना मोरिये तुळसी रो झाड। बोल बोल। पाणी घाले ना मोरिये तुळसी रो झाड। ना पोसिया तुळसी रो झाड। पाणी घाला ना पोसिया तुळसी रो झाड। पाणी घाले ना पोसिये तुळसी रो झाड। पाणी घाले ना पोसिये तुळसी रो झाड। हॅलो, पाणी घाला ना पोसिये तुळसी रो झाड। हा। पाणी घाला ना पोसिया तुळसी रो झाड। पाणी घाला ना पोसिया तुळसी रो झाड। पाणी घाला ना पोसिये तुळसी रो झाड। बोल बोल। पाणी घाला ना पोसिये तुळसी रो झाड। तुकारामेरे अंगणेमा तुळसी रो झाड। तुकारामेरे अंगणेमा तुळसी रो झाड। पाणी घाला ना पोसिये तुळसी रो झाड। बोल बोल। पाणी घाला ना पोसिये तुळसी रो झाड। ए मोतीवाळेरे अंगणेमा तुळसी रो झाड। मोतीवाळेरे अंगणेमा तुळसी रो झाड। पाणी घालो रे अंगणे तुळसी रो झाड। बोल बोल। पाणी घालो रे अंगणे तुळसी रो झाड। आहो। पाणी घालन पोसिये तुळसी रो झाड। हा। मारे तुकारामेरे आंगणे तुळसी रो झाड। मारे बापूरे घरे आंग तुळसी रो झाड। मारे बापूरे घरे आंग तुळसी रो झाड। देख, ये संत जे छनी, येच तुळसी झाड। मीराबाईरे आंगणेमा तुळसी रो झाड। मीराबाईरे आंगणेमा तुळसी रो झाड। मीराबाईरे आंगणेमा तुळसी रो झाड। बोल बोल। मीराबाईरे आंगणेमा तुळसी रो झाड। पाणी घाला तुळसीरो झाड। पाणी घालेन पोसिये तुळसीरो झाड। बोल, बोल। पाणी घालेन पोसिये तुळसीरो झाड। ज्ञानेश्वरेरे अंगणेमा तुळसीरो झाड। ज्ञानेश्वरेरे अंगणेमा तुळसीरो झाड। पाणी घालेन पोसिये तुळसीरो झाड। बोल, बोल। पाणी घालेन पोसिये तुळसीरो झाड। मुक्ताबाईरे अंगणेमा तुळसीरो झाड। मुक्ताबाई लगाइया तुळसीरो झाड। मीराबाई लगाइये तुळसीरो झाड। बोल, बोल। मीराबाई लगाइये तुळसीरो झाड। आहा। काई के महिपती? काई कच? तुळशी लावूनिया कुकू, उदारून गेली शकू। चलेगी रे, चलेगी। तुळशी लावूनिया बुका, उदारून गेले तुका। बेना। तुळशी लावूनिया गंध, सुकले सुगंध। हाव। तुळशी लावूनिया कुकू, उदारून गेली शकू, तुळशी लावूनिया बुका, उदारून गेले तुका, तुळशी दाखवूनिया कुळ, पापे गेले रानोमाळ। हा। ऊ ताकदवर कंचो तुळशीर माये। बेना। बाई कुण लगाया तुळसीरो झाड? बोल, बोल। बाई कुण लगाया तुळसीरो झाड? बाई कुणे लगायो तुळसीरो झाड? बोल, बोल। बाई कुणे लगायो तुळसीरो झाड? याडी सांगोन लगाया तुळसीरो झाड। याडी सांगोन लगाया तुळसीरो झाड। बाई सांगोन लगाइये तुळसीरो झाड। बोल, बोल। बाई सांगोन लगाइये तुळसीरो झाड। हा, हा। ऊ सामका याडी लगाडी। हा। ऊ चांगोना माता लगाडी। करताणी जीवनेरो भलो करलिदी। अरे वो लगाडगी। वो लगाडगी। मंदिरेमे सेवाभाया बेटो। बोल, बोल। मंदिरेमे सेवाभाया बेटो। हा, हा। अरे किम गे जरा भलान एवढी कतीच घेवा। कोण भ्या? नाही तर काय? 100 रुपया? तुम्हारा नाम? जीव छ, जीव छ। किशन जाधव, धर्मापुरी। ओर सामती 101 रुपया आहे। अब कुछही घेवाण देवाण चालच। हा। संत एक आंबारो झाड छ। मंदिरेमे। हा, आंबार झाडेन जर भाटा मारे तो ती आंबा बक्षीस दच। जो हमने कोई भाटा माराच, आत मारा भाटा खायर जागा छ। भाटा मारे सोई निकळे नी। निकळे नी। मंदिरेमा सेवाभाया बेटो। बोल, बोल। मंदिरेमा सेवाभाया बेटो। मंदिरेमे मोतीवाळो बेटो। मंदिरेमे सेवाभाया बेटो। मंदिरमा। हा। सेवाभाया बेटो छ। खरोखर रे आपणो सेवक, आपणो दाता रे। वा वा। मंदिरमा लिंबू अंगारा देरो छ। देरो छ रे, आपणे समाजे सारू समाजेर वाली हेन डगर गे रे। अरे वाली हेगे। अरे तम संत छो, तम भक्त छो, सेवालाल महाराजेरो वारसा ले जावाळ छो। हा। बोलतोय नी ये जागे काई बी। मंदिरमा जवान बेटा देरो छ। बोल रे। मंदिरमा जवान बेटा देरो छ। मंदिरमा जवान बेटो देरो छ। बोल, बोल। मंदिरमा जवान बेटो देरो छ। मंदिरमा आंधळेन आंख्या देरो छ। मंदिर अनमोल करगे अनमोल। हा, देह उदार उदार. आम्ही घातले दुकान, देता आले असे दान, ते संत उदार. भरिले अनंत भांडार. माग त्याशी पुरे आणि काशी उरे, तुका म्हणे पोते भरिले. देवे भरिले नोहे रीते. अरे हाऊ वाणी पुराळो छ. संत उदार उदार. भरिले अनंत भांडार. संत उदार उदार. भरिले अनंत भांडार. जेरे कन दान देन छ. तुका म्हणे दान सेवा घेतल्याची वाण. वरे कन छ देन जगेर माई. तमार आशीर्वाद छ बापू. 4 आना पृथ्वी छ, 12 आना पाणी छ. हा. भगवाने कन 12 आना धन शिल्लक छ. 4 आना दिनो तो आपणेन. संत उदार उदार भरिले अनंत भांडार. माग त्याशी पुरे देव आणि काशी उरे, तुका म्हणे पोते देवे भरिले नोहे रीते. संत उदार उदार. अनंत भांडार. संत उदार उदार. अनंत भांडार. झील बोलणो सोपा छेनी. टोपी वाळो छे न छोरा. मग विनोद बोलो, झील छोड देन बाजू येवो. अन हमारो गंगाराम जोर काढो. दातलो बेटा हसतोय नकळ, रोतोय नकळ. जाय, जाय. कोण एखाद परमाण जमच काय? बोलर फुगडच काय? तलवार घार सन, तलवार घाव आजी सोपा. पण रामराव महाराज घणो झडप ना बिगड जाय. हा. हॅलो. कारण कुछ मग साजच बोलणं जरा. चव्हाण गोवर्धन लालू, श्री चव्हाण गोवर्धन लालू, मुख्याध्यापक, डोंगरगाव तांडा. ए सद्भक्ती सामती 101 रुपयार पारितोषिक आवच. दिलेली भेटीबद्दल उंदूर धन्यवाद. कारण सेवाभाया लदणी लदो. हा. महाराज के दिनो. तो बाप. पाणी थोपो. पाणी थोपे. आचो बोले. आचो बोलेलेन चले गे. पण एक गर्व आवगो गराशा सांडेन. हा. फक्त गराशान. आंग आंग सेवाभायार लार लार 3755 गावडी. हा. सेवाभायार गोर लार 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 ती विधवा नाव दे देवनो ना. भील. हा. भीलेर धाके तो धासन जारे आंग. हा. जना. हा. गराशान वाटो. काय वाटो? हाई केला गावडी लदणी. हा. हाई लेन केला मत चाल रोज. गर्व. हा. गर्व. राम रतन धन पायो सजन सेवाभाया लदेन. राम रतन धन पायो सजन सेवाभाया लदेन. करमणी भी मारो लाला. चलायो उपार पार. थोडा बाजून. वरे दारू जला मेना. आयो सजन सेवाभाया लदेन आयो रे. राम रतन धन पायो सजन सेवाभाया लदेन आयो रे. राम रतन धन पायो सजन सेवाभाया जलमेन आयो. हा. पण याडीन बाप हेते. हा ब. याडीन बाप पवित्र लागच. मग कोनी जन? पवित्र ते कुळ, पावन ते देश. तेथे हरीचे दास जन्म घे. जन्म घेती. कारण बापू जन्म लिदो. हा. आणि गराशान गर्व आवगो, सेवाभायान कळगो. गराशा काई क अत्रा भले ढोर के लागो, अत्रा भलो सेवाभाया मोटो मोटो केरे माराल चाडरे बा के लागो. अन मग के लागो, अंग छु. हनु वाटो. हा. गराशान. हा. हे सेवाभायान वात कळगी. अरे, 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 के लागो, घमेट आवगो. हा. दुर्बुद्धी येती मना, कधी न पुषे नारायणा. हा. दुर्बुद्धी येती मना, कधी न पुषे नारायणा. हा. तुका म्हणे हंकार गेला, तुका म्हणे देव झाला, हंकार आला, तुका म्हणे वाया गेला. हंकार आवगो गराशा. हंकाराचा वारा न लागे राजसा. निर्गुण निराकार सेवाभायान वात कळगी. सेवाभाया के लागो सांडेर आवगी के लागो कनाब. हा. संतेर छेंडी जेताणी आपण छा. हा. आपण छेंडी उलागी चले जावाचा दे बापू चलो गो. कारण ये पण एक वात कूचू नानकी अंजना माता. हा. हनुमानेर याडी. हा. यम लेन आयो. यम लेन आयो. हा, तू हेतो काय जना? हा, नी हेतो होतो मग. हा. यम रेन के लागो. कोण पूछू साहेब? यम, हा नी, पूछे नी, मैपती. हा. यम रेन के लागो. हा. अरे कशाने आजकाल मारती विचारो? लेन आयो छु के लागो. तार याडी लेन आयो छु. हाव. पछ या, यम आयच के लागो तोन लेन. यम आयच. अन कना सवार के लागो 10-12 वाजता. 10-11 वाजता वाळ छ। कन बलाई ये याडी सी गिर। हा। अंजना माता जगेम पेल। वर मुंडो करन बोलणू। अंजना माता जगेम पेल। मार सामू। अंजना माता केलाग मैपती। हा। हनु मुंडा पर्यंत हात फेरी। फेरी रे। बापू, सवार आजो पण जरा जल्दी आजो रे केलागो। या केला तो 12 ने जा जल्दी कशी ना? कोनी बेटा केलागो, जरा जल्दी जर आवगो, तो काई खराई पराई केलागो। तम को, हा। कोई आपणेन जर येम लेन आय तो येमेन आपण खराया काई, खतम करिया काई वोन? दे ना। येमेन खराया काई, बोलिया काई सदेती। अरे जगे दिन चार दाड़ नाती पोतेर वाया देखे ते नी किया। दे ना। विठ्ठल महाराज बी हनुच केवाळो छ ना। हा। काईतरी व्यापार करू करनाची सोचरो येऊ। आर वोर हातेमा आपण कलम छ। अन केरो छ पिसा दो मन लाडकी भेनेर मांगरो। हा। येनुर येनुर मांगरो छ न काई कमी कमा मेलो केरोच काई तू। हा। बाप, एखादी क्लासून अधिकारी कोनी कमाई उतरी कमाई गबरू करनाको। हा, हा। अन आजी झाडूच केरो छ। हा, अब तू रेगो जीव करनाको छ। हा, कोनी, मन काई करायची? हा, ऊच केरोच मग। खरं मैपती। पांडुरंग रे, तू काढनाको जागेरी कुंडी रे। पांडुरंग रे, तू काढनाको जागेरी कुंडी रे। दयाळू रे, तू काढनाको जागेरी कुंडी रे। आधारी रे, तू काढनाको जागेरी कुंडी रे। आंगेर वात के दन पछाऊ चाकेर कुणी कुचू। हा, पटपट क। मैपती। हा। हात फेरी याडी मुंडे पर। दन दन बोलणू। या केलागो सवार। जल्दी आजो केरीच कशेन? हा। खराई पराई केरीच केलागो। येम आयलार दाड खराई पराई। अन येमेनी डोकरी केला लेजो नी केलागो। हा। कोनी केला जाना ऊच केलागो। शस्त्र भुलागे नी केलागो। शस्त्र म्हणजे काई? काई? ये वाघरी फासो घालत। हा। तितरेन जाळा फासो घालते, वो अनु एक काळो फासो। जाळा, लकडी, तलवार। तितर फितर वो पुरे 8 नंबरचा जो लटकन। हा। वसो जाळा। फंदो, फंदो। रेगो केलागो मारो होत। अन हनुमान केलागो जना काला आया कोनी? महाराज केलागो अंजनारो नाम लेते कहूं तो जे फासा से नी केलागो। हा। पाणी छितारच केलागो। दे ना। देख, येम देव घाबरत, कारण येम होटो आयो। अन याडी 36 वर्ष आयुष्य केलागो। असो तीन वेळा 36, 36 वर्ष, तीन वेळा आयुष्य दिनो। ब्रह्मदेवेर लेख कतो गो। 36। भगवानेर भक्ती ताकद जर वेगी, वर्ष विलास चाले नी हो। हा। हा, हनून प्रमाण छ। कारण पांडुरंगराय। काढनाको जागेरी कुंडी रे। काढनाको जागेरी कुंडी रे। दी जागेरी गाडी राजा। ओ गाडी धीरो धीरो झाला जा। बोलो, बोलो रे। काढनाको जागेरी कुंडी रे। काढनाको जागेरी कुंडी रे। आज बापूर चाकेर कुणी काढनाको। दी चाकेर कुणी। एकी चाकेर कुणी निकळगी। याडी छ कोनी विचार नी। याडी छ काई? छ याडी। एक चाकेर कुणी काढनाको। एक चाक अधुरी रेगी। हा। आणि अब याडीरो जे गाडी छ। हा। दोई चाके मारी एक चाक निकळगी। चलेगी रे। हाई गाडी वगाडी वेगी। हा। आणि ये गाडीन किंमत रे नी जर, हा। पण बाल बच्चा आचे तो किंमत वे जाय, ओ भूल जाय, काई करिया। वडगो तोता वडगो, करके भरोसे थोडगो रे। वडगो तोता वडगो, करके भरोसे थोडगो रे। बेटा ना बोडी। काई गाठली दो हारी घडी। वडगो तोता वडगो, करके भरोसे थोडगो रे। भुलागो तोता भुलागो, करके भरोसे थोडगो रे। आहा। वडगो तोता वडगो, घर केरे भरोसे छोडगो। बेनोई। आओ। आपण बी हनु जावाळ छा रे। जायवाळ छा रे। जेरे सारू। हा। काहीतरी जीवनेम कर लेणू। कर लेणू लागत। मामा को, तुळशी हार गळा। गोपीचंदन टिळा। हृदय कवळा वैष्णवा। कारण वो मैपती वात हाऊस लावरो तो म। हा। जना गोपी देनाकी जना भगवान कपाळे बार लगाडो। हा। जेन कचर गोपीचंदन टिळा. तुळशी हार गळा. तुळशी हार गळा, गोपीचंदन टिळा. हृदय कळवळा वैष्णवाचा. हा. हा, करन वत नाम पडो. हॅलो. गोपी दिनी जेती, गोपीरो नाम पडो, गोपीचंदन टिळा. हा. हाय भजन सांभळताणी तुकाराम अमरू राठोड, इंदूर सामती 21 रुपया, परसराम तुकाराम राठोड, रामजी तुकाराम राठोड, बळीराम तुकाराम राठोड, चंद्रकांत काय? चंद्राम तुकाराम राठोड। पिसा काही लखीन छी। कैलासवासी दासू खेमा राठोड, कैलासवासी मोताबाई दासू राठोड, इंदूर सामती 51 रुपया, कैलासवासी दिगंबर हिरामन राठोड, इंदूर सामती 11 रुपया, माधव भगवान राठोड, इंदूर सामती 11 रुपया, उद्धव भगवान राठोड, इंदूर सामती 11 रुपया, शानुबाई भगवान राठोड, इंदूर सामती 11 रुपया, बेबुबाई माधव राठोड। चले जाया रे, खोटो आयरो, छेनी भरोसो रे। खोटो आयरो, छेनी भरोसो रे। जीवन माळो जा सोने सारीको। बार बार कोनी मळेवाळो। आनु बोलो रे, खोटो आयरो, छेनी भरोसो रे। खोटो आयरो, छेनी भरोसो रे। कोण दिवस येईल कैसा, देहाचा नाही भरोसा। हा, काई खरो छ रे जीवने। संत केगे, जता जता काय के? येवणी मळीच आपणेन एक सुकान। वा वा। करन चले जाया रे। खोटो आयरो, छेनी भरोसो रे। बोल जाया रो। खोटो आयरो, छेनी भरोसो रे। आहा। दुमार छेनी। करन राजा जरासंध आपा पाना पिलदो याडीरो काई? हा। पाना पिलदो याडीरो। भेन। अन पाना पिताणी जरासंध मोटो हेन लागो, मोटो हेन जा। लागो। हा। तोन पाना पराऊं रे लढेल्या सा। बोल, बोल। तोन पाना पराऊं रे लढेल्या सा। पाना पराऊं रे लढेल्या सा। बोल, बोल। पाना पराऊं रे लढेल्या सा। पाना पराऊं बाळा लढेल्या सा। पाना पराऊं बाळा लढेल्या सा। पाना पराऊं रे लढेल्या सा। बोल, बोल। पाना पराऊं रे लढेल्या सा। सुंदरी रो बाळा रे लढेल्या सा। गुण सुंदरी रो बाळा बाई लढेल्या सा। तोने पाना पराऊं रे लढेल्या सा। बोल, बोल। तोने पाना पराऊं रे लढेल्या सा। आहो। करन जरासंध राजा, वो दोई याडी पाना परणा की महाराज हमार के दिने, अब आंग ले जावा। करन ऊ जरासंध राजा दने दन मोटो होगो, ओरो नाम जरासंध पाडो करन याडी के दिनी, वो चलेगो। आणि वो जरासंध नगरी माय राजा बलवान होगो। आणि शे देशेर राजान लुटताणी 22,000 राजा बंदीखानेर माय घाल दिनोच। आणि कृष्ण भगवानेन अतरी कानी केताणी कृष्ण भगवान धर्मेन कानी केन वत आयो। आत के लागो हनु हेगो। हा। ओरो जन्म से के दिनो। बेन। अन अब के लागो भा, वो तो जाहीर छ आपणेन। हा। पण भगवान तू हमार सोबत आयेन चावस। बेन। तारे शिवाय के लागो हमार कुण वाली छ? छे, छे। मारो हरी रे तारे बिना कोई छे वाली। वाली। हा। मारो हरी रे। हरी तारे बिना कोई छेनी रे। मारो हरी रे। हरी तारे बिना कोई छेनी रे। आई महाराज। अब टाइम मारो सरी में ना घंटा भरो। अब काय? हाय भजन सांभळताणी जनलक्ष बंजारा यूट्यूब, संतोष लक्ष्मण आडे, जानापूर येंदूर सामती 51 रुपया पारितोषिक दिनेची भेटीबद्दल उंदूर धन्यवाद। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। जनलक्ष यूट्यूब चॅनल येना शेअर करो। प्राइस करो। सबस्क्राईब। सबस्क्राईब करो। करताणी कती कती आपणे दुनियार माई देशे प्रत्येक देशेम पुचाळो हाई छ। हा। आणि आपणो प्रत्येक आपणे कार्यक्रमेम आवच। आणि आचमाली से विचार करतानी आपण जगेर माई भजन पुचावच, खास वर उपकार छ। हा। करतानी वर सातों सात कैलास बालाजी राठोड, जयपाल बालाजी राठोड, हार्दिक कैलास राठोड, प्रतीक कैलास राठोड, ऋतिक कैलास राठोड, घोडज तांडा, उंदूर सामती 51 रुपयार पारितोषिक दिने, भेटीबद्दल उंदूर धन्यवाद। धन्यवाद। हा, कारण भगवान संते सारू लाज छोड दिनो छ। छोड दिनो। संते सारू छोड दिनो लाज रे बाबू। जगेरो जगेरो। संते सारू छोड दिनो लाज बापू, जगेरो कैवारी। भगवान संते सारू लाज छोडताच। हा। कवडी लाज छोडो। जय। हा, बाई बण जा, माटी बण जा। हा, कुरुक्षेत्र युद्ध चाले बराबर। पांडव र एवढी ती, एवढी ती कौरव र। वत जमत। आणि एक मनक्यार के लागो, 1 मिनिटेमा। हा। इदे के लागो, एवढी युद्ध जर तमार सारू करे सारू के लागो, दोई पार्टीन क्यो। हा। कोई के लागो बलिदान जर दिने, हा, तो ओर सरीको युद्ध होय जास। देन। बलिदान त कुण कोई छे। हा। जना धर्मेरो छोरा के लागो, ये अर्जुनेरो छोरा के लागो, म बलिदान दुचू। देन। कुंवारो। अश्वत्थामा। कुंवारो, कुंवारो। अब कुंवार मनक्यान काई केतु आयेनी। हा। अब कुंवारो वन लागे वायावाळो लागेवाळो। हा। वो के लागो कुंवारो जमेनी, वायावाळो चावस। जना भगवान ओरे सारू बाई बणो। हा। बाई बणन वाया किदो रातो रात। देन। आणि वो बलिदान दिनो जना युद्ध पांडवे सरीको होयो। एक वातरा लाज छोड दचू। हा। हा। कारण संते सारू लाज छोड दिनो छ। आणि भीमेन अर्जुन। अर्जुन लेथाणी। आणि भगवान। संते सारू छोड दिनो लाज रे बाबू। संते सारू छोड दिनो लाज रे बाबू। बोल, बोल। तिन्ही जणा रे साधू बनना। चले जा रे जते भगवान। संते सारू छोड दिनो रे बाबू। जगेरो, जगेरो। वाटेप जातू जातू। हा। महा दैत्य जे होतो नी। जरासंध काय? जरासंध कोनी? हा। आंबर ढोलेवाळो। ओवडी जाहीर छे। सुपरस्टार। जान दे। करतानी ढोल फोडगे वाटे पर जान दे। बापू को कोनी काय सौ देव गोतो करतानी पण भाग। भाग अलग छ महाराज। हम कथा कल्पतरू सारी देश वाचन वाचन बेटेचा। हम सीधा पांडव प्रताप पकडे वो महाराज कहता। महाराज खोटो कोनी बोलो। घोळ जर घाले घणो घोळ छ मार कन, हम वतराम जावानी। वर देखेन बोल, महाराज खोटो कोनी बोलो छ। खरो छ। खरो बोलो। पण भानगडी दुसरी उडी लाग। कारण काई कच? हा। तिन्ही जणा रे चाले बळाना। जरासंधेरे गावेना। संते सारू छोड दिनो रे बाबू। जगेरो। जगेरो। आहा। चले गे महाराज वत मैपती। हा। जाय बराबर। बेन। जरासंध राजार नगरी कन चले गे। चले गे रे। आणि माहिती जरासंध राजा कचरा कुंडी नाकेन भार आयतो। आयतो। आणि वो तिन्ही साधू आये, नमस्कार छे, चमत्कार छे, काई छे, राम राम किदे कोनी। हा। जना विचार किदे, राम राम भी करेनी के लागो, बोले नी काई, मांगे नी भी। अरे बा, तमने काई तो चाळो छे, बोलो नी। अरे तम बोलो नी के लागो, काई छे वात, तमन तरी काई चावछ काई मांगलो। हा। आमंदळो काई मांगतो आकी। बस। ठीक छे महाराज, वचन दे। लेल दे। लेल दे वचन। काई चाय? हमने के लागो मलयुद्ध चाय। जना वळको, अरे, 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 साधून वर के लागो ये। हा। महाराज गोसाई फिसाई न के लागो। अन भगवान जरासंध के लागो, तू खेळ्या छी के लागो, किसन्या, तार पगेरो हाई खेळ छे। हा, तार पेटेम काळो के लागो। हा, तार पगेरो खेळ छे। अन भगवानेरे हातेरो खेळ, भगवानेरे हातेरो। टाइमेर कोई बंधन छे, टाइम हेगी। सद्गुरुनाथ भगवान।